सानू आ शुणा से माँ एठी गोटे कांदना शिखुंट आसे माने झील मैंने जो विदा हला बेले कांदना माने माँ कहले कि आज गोटे कांदना बोलवा झील मैंने जो विदा हमें आई कांदनारू तू काली पचारूँ ना माँ को काली पचारूँ आज आसे शुणु आसे माँ एने गाइबे ना आसुनु से बसिक शुणबू हाँ नानी स्टार्ट कर कांदना स्टार्ट कर क्या स्टार्ट कर माने कहा ऊपर माने झीलटे सांग माने हाँ तमे मु तमे सांग तमे कांद ना कांदा हाथ देखै दिया हाथ देखै कांदा बापा दादा ना नहीं बापा ना रे को एक्चुअली बापा माने बहुत कष्ट करिकी झील मानू बड़ करथिबे ना आउ बापा माँ को विषय गोटे कांदिले बहुत भल लगे है समस्ते शुणवे आग बापा स्टार्ट कर तापर माँ ना रे कांदे हाँ हाथटा को धर था प्रतिमार हाथटा को धर था प्रतिमार बाहर आला बेलू सी कांदिब ना हाँ बा बागर ए हाँ बागर हम भोजी हाँ आज निमंत्रण रहिला नहीं बागर फिक्स है हम ना जेबे तो हेल्ले हम ना आग को ना नहीं झील है बाहर हम स्वर्गपुरे बसी बड़ पाटी बोलना सुगाउनी दीप जाली यज्ञ आउ टी बड़ पाटी बोलना आउ बड़ पाटी आउ सुगा जाउनी बेठी फ्रेंड मानक सुगा जीवनी नहीं तू ना छाड़ीबू ना मु करे अरे नहीं छाड़ीबे नहीं छाड़बुनु तू एडे छाड़बुनु तमे ना तमे कांद हमनु गीति कर दुनिया भाउजरे कांदिया कदा हाँ बापा को स्टार्ट करना ती बड़ पाटी बोलिबो छान तो ठीक सुनु दोष करिथिली अज्ञान बेले हो ए बापा ए दोषी को दंडिल एतिकी बेले हो बापा ए रण करी रण हारी आसिल हो बापा झियो देव बोली जवाब बापा बुझला केते कोन जे मुई कोन कांदी सानू को भल लागिला कांदना से पळे आसले ठीक ना अमृतंजन मारदा कि आखिरे नहीं नहीं ताकर मन को आसी भरिलु मने पड़ले ना केते काम कहि दोछि मनटा पहिले ना बाहरिबो हटे कहून भाबुन टिके भाब टिके हाँ मन पड़नी आउ टिके मन पड़नी और जेतिक मन अछि सेति सरू सरू बाणी सौप मसुणी आकाशे निशुणी पाताल रे पाणी काच गिलासरे कंचानी पियानी किए थइलाल मनुआ बहू ए विधारपुर रे राजनहर रे रानी हंसपुरे झियो अछि बोली से कंस आगरे किए थइलाल मनुआ बहू ए बोले आइली बरडाल फूल मनुआ बहू से फूल फुटिला गोडाल फूल मनुआ बहू ए तोरडा खोजबे कने पड़इल मनुआ बहू आलो रुहार पाचिरी डेइया सइल ए मनुआ बहू मते आनेनु जा आओ जा सेति एटा जो बापनार जो कांदुतलो जोटा सेटा माने सुनला पर कांद लागुथान एटा जो गाइलो टिके आसलानी गीत बढ़िया हेला हां जो नारे बोलना जो बापनार गाइलो सेटा लागला हरुची चरण पडुची कांदले बापा दोष करिथिली अज्ञान बेले हो बापा
ସୁଖୁ ଦଣ୍ଡୁଛ ଏତିକି ବେଳେ ହେ ବାପା ହେ ଅଦିନ ବଦଳି ଚାନ୍ଦି ଛାଡ଼ିଛି ହେ ବାପା ଅଦିନ ମୂଲିଆ ଦିନ ଖୋଜିଛି ହେ ବାପା ହେ ଝିଅ ଦେବ ବୋଲି ମନେ ପଡ଼ିଲା ଭାଇନାରେ ବୋଲୁନ ନା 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 ରହିଥାଅ ହେଲା କ'ଣ କହିଲ ମୁଁ କ'ଣ କହୁଛି ହେଲା ତଥାପି ସବୁ କଥା ଦେଖ ଦିଟା କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ବସୁଛନ୍ତି ଆଗରେ ମଝିରେ ଓଲଟା କହିଲ ମନୁଆ ବୋଉ ଏତେ ଫୁଲ ଫୁଟଇ ଚତରା ହୋଇଲ ମନୁଆ ବୋଉ ଏତେ ଫୁଲ ଝାଉଁଳେ ଖରାତେ ଜଗୁଲ ମନୁଆ ବୋଉ ଏ ମୁଁ ତ ଝାଉଁଳଇ କଥା ପଦକୁଲ ମନୁଆ ବୋଉ ଏ ଦରଡ଼ା ଖୋଜେବେ କନେ ପଡ଼ଇଲ ମନୁଆ ବୋଉ ବାଚିରି ଭାଙ୍ଗିଆ ଶୋଇଲ ମନୁଆ ବୋଉ ଏ ପୋଖରୀ ମଝିରେ ଓଲଟା କହିଲ ମନୁଆ ବୋଉ ଏତେ ଫୁଲ ଫୁଟଇ ଚତରା ହୋଇଲ ମନୁଆ ବୋଉ ନାନୀ ସେତିକି ମୁଣ୍ଡ କ'ଣ ଏତେ ନାନୀ ଫୁଲକୁ ବଢା ଥିଲା ବେଳେ ମନୁଆ ବୋଉ ସତରେ କାନ୍ଦିଲା ଭଳିଆ ହାତ ଭିଡ଼ିକି ରଖିଥିବୁ ଦେଖୁନୁ ଆସ ସେ ଫୁଲ ଗୁନ୍ଥିଲି ഇവിടെ ആവശ്യം ଗୀତ ମାନେ ସେ ଯୋଉ ଅଧ୍ୟାୟଟା ଶେଷ ହେଲେ ସିନା ଭଲ ଲାଗିବ କଣଟା ଭଲ ଲାଗିବ ଅଧଘଣ୍ଟା ଏଇଟା ଆମେ ତୁନେଇଲୁ ବୋଲି ଖରାପ ହେଲା କ'ଣ ହବ ଯୋଉ ମଝିରେ କିନା କହିଲେ ବଢିଆ ହେଲା ମାନେ ଭାଷା ଓକିଲି ଗୋଟେ ଏମିତି ଭାଷା ଭିଡ଼ିଓ ଛାଡ଼ିଲା ଯୋଉ ତୁ ନାଇଁ ନାଇଁ କାନ୍ଦିଲ ଏତେ ସମୟ କାନ୍ଦିଲ ତୁନେଇଟା ଆମର ଧର୍ମ ଯାଏ ମାନେ ଶୁଣୁ ଶୁଣୁ ମା ବାପା ଯେତେବେଳେ ଦେଲେ ଆମେ ଖୋଜିଲୁ ଭାବିଛୁ ଘର ଦେଖିକି ଯାଉଛି ମାନେ ଫୁଲଟିଏ ତୋଳିଲେ କଥା ତତେ ବୁଝେଇଲି ଓଲଟା କଇଁ ପୋଖରୀ ଭିତରେ ଓଲଟା କଇଁ ତମେ ଏମିତି ଯଦି ମନେ ରଖିଲେ ସତ କହ ଚତରା ହୋଇ ସେ ଫୁଲକୁ ହସ୍ତ ବଢାଇଲା ବେଳେ ଅଭାଗୀ ଆଉ ଏଇନେ ସେମିତି କ'ଣ କିଏ ପାଇଲା କାନ୍ଦୁଛନ୍ତି ନାହିଁ ଆଉ କ'ଣ ସେ ଏଇନେ କ'ଣ ସେ ସେମିତି ଫୁଲ ତୋଳିଲି ଗବଡାଙ୍ଗରେ ସେ ଫୁଲ ଗୁନ୍ଥିଲି ଛୁଞ୍ଚି ସୂତାରେ 33 କୋଟି ଦେବତାଙ୍କୁ ଦେବ ଦେଖାଇ କହୁଛି ଆମକୁ ଟିକେ ଭଲ ଯେତେବେଳେ ନ ପଡିବ ନାହିଁ ମନ୍ଦିର ପରେ ବହୁତ କାନ୍ଦ ଲାଗିବ ହଁ ସେଇଟା ତ ଠିକ କଥା ଯେମିତି ନିୟନା କହନ୍ତିନି କାଳସୀ ସେମିତି ମଣିଷ ଲାଗେ ଭାଉଜ ଅତି ଇମୋସନାଲ ହେଇଗଲା ଇଏ ହବନି ତମେ ଯୋଉ ବକିଲ ଏଇନେ ଶିକ୍ଷାଟା ଦେଲ ଝିଅମାନେ କାନ୍ଦୁଥିବେ କାନ୍ଦେ ସମୟରେ ଆମେ ଶୁଣେଇଲେ ତ ସେତେ ସେମିତି ବକି ଦେବେ ବକି ମାନେ ରାଗିବେ ହାତ ଗୋଡ଼ ଆପୁଡ଼ି କାପୁଡ଼ି ପୁଛବେ ସତରେ ତମେ ଲାପି ଦେଲ ଆପୁଡ଼ି କାମ ପୁରା ସତରେ ଆଉ ବି ଆଜିକାଲି ଯୁଗରେ ଆଉ କେହି କାନ୍ଦୁଛନ୍ତି କି କାନ୍ଦୁଆ ଯେତେବେଳେ ଯିବେ ମା ଯାଇକି ଯିବେ ଆଞ୍ଜୁଳି ଚାଉଳ ଉପରେ ଗୁଆ ସବୁ ମା କୁଳି ହୋଇଛି ଠିଆ ସବୁ ମା କୁଳି କର କଲ୍ୟାଣ ଅଧବଟିରେ ମୁଁ ହଉ ମରଣ ଏଇ ମା ଏମିତିଆ କହିବେ ହଁ ସେ
ଅଛି କାନ୍ଦଣାରେ ଏଇଟା ମୁଁ କହିବି।